का गोला देन बाबूजी। जींस पहिर के चले लो तर माई लुगा पहिरा के ना सिखैली बाबूजी शहर कही तनी। अरे शहर कह ठीक बा त लुगवा पहिरा ले रहते ठीक बा बाबूजी, कौन गर्मी रहला कौन टेंशन नहीं के। हई देखत है का कर जा तू माई के जा ना बतावा ना, जा माई के बता। तो हम जात ही बतावत है ना। जा बता, सुनो ना एगो बात कह दियो। जा माई के बता दे, जा तो। अब यहीं जात है हाँ, कहत जा है जा रे। जा। अबे कहत है ई के है? बाबूजी ना। अच्छा चल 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 चल। ठीक लेके बताओ कितना बढ़िया घर परिवार मिलल बटे हमार है। पता ना कौन ऐसा पाप कइले रहनी है कि इतना दिन हो गए शादी के है। लेकिन यही बात के हमारा दुख बाटे कि भगवान एगो औलाद के खुशी ना दिलन हमरा। सास ससुर ननद जेठानी तो है नहीं। जेठानी रहती तो ये बात के दुखे ना रही है। अब हम क्या कहें अपने बारे में। काहे रोता हूँ? का बताई अपन दुख रुआ से। हम जाना तनी तू काहे रोता हूँ, सब समझता नहीं। जब हम भगवान हमनी के कोख में लइके बच्चा दिहल ना तब का करी, यही जिंदगी निभह जाए रोला से का फायदा। बोला ना जी ए नेहा बोला ना काहे। पता ना हम कौन ऐसा पाप खैला रनिया है। रहो तो मन में लालसा वही ना कि हमरा के कोई पापा कहे वाला रही। हाँ ललसा बा, 8 साल हो गइल लेकिन बच्चा के मुंह ना देख पाइनी। हमारो मन बा अब माई अलगे रोतिया, नाती बिना कैसे खिलाई का करी। हमारो बड़ा मन करले जी कोई के देखे ना कि मम्मी मम्मी कही के सब बाल बच्चा आगे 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 पीछे सब रोवेला सन। बाबूजी कितना मन से धन से मेहनत क के हमन के बियाह शादी कराओ ना कि घर परिवार खुशहाल रहे। ये खुशहाल होते हुए भी काम रोवा सब में कोनो कमी नहीं के जी। हम ही कोनो जन्म में पाप कैले रहनी है कि भगवान हमरे के माई बने के खुशी ना देलन। ज्यादा रो मत हमन के नसीब में नहीं खेना लइका। ज्यादा हमन के हेंगन जिंदगी चले दो निभाए दे हेंगने, ठीक ना। ना जी ऐसे कैसे कट सकेला हैं? ऐसे कट जाई। जिंदगी ना कटी। अरे 8 साल ले कटी गल तो और ही कटी जाई। जितनी जिंदगी बचल है मनी का करे तू 4 साल में मर जाई और ही का जिंदगी कट जाई और का। रोवा तड़ू झूठे मुंह फुला। कहाँ बड़े रे बबुआ हां बाबूजी चलो सो ठीक बा बाबूजी आओ तनी। चल के हम ओए जाके घमा में तड़फड़ाए के बका ना बाबूजी आओ तनी, ठीक बा चल आओ तनी। तो जल्दी आओ। जय रो बाबूजी बोला होते। लेकिन देखी 8 साल तक केहू तरह आदमी काट लेला सा लेकिन पूरा जिंदगी काटल पहाड़ के जैसे लगी। देखी कट करो औ कहा अभी जिंदगी पहाड़ नियर हो जी हता ना दिन तो कट गई हो उतरे। लेकिन देखी ना एगो उपाय बा। उपाय हम पापा काहे हाँ रो पापा कहे तू लगा मम्मी कहेबू हमार छोड़ी ना। माई हमार नाती खिला सकेले। हाँ जी अरे दादा ये तो हम खुशी सुने खातिर हमारे कान तरस गए। रो जानल नहीं की चाहत कि बोला कौन नहीं। उपाय बा। का बोला ना रो दूसर शादी कैली ई का कहतर हाँ ई सब तो आके बोला के ना रहे का हम दूसर शादी कले तक तू रह पाइबू। हां का हम वो मेहरारू के संगे अगर एक खटिया पे खटिया रहली का तू रह पाइबू। हम रहलेम जी। रो सबके खुशी में ही हमारी खुशी बा। ना नेहा ना ऐसे देखो भले हमन के देखी। लइका ना चाहिए हमन के भले एक परिवार हमन के रहली एक ने जिंदगी रो बीतो। वही बात तो ध्यान देम जी। रो सबके खुशी में ही हमारी खुशी ना बा। ना ना नेहा ना ई कौन बात कहती रुक माई से पूछे था, माई से सलाह करे था। अरे आखिर माई जन्मौने ले बिया, आखिर मैं ओकर बेटा ना है। माई जवन कहे तवन हम करब।
माई के बात माने माई ठीके कही माई ई बताओ एकरा से पीछे पीछे के आ गइली स आय कुल्हानी के लोग लइका हो गइल हमनी के पतो के बुझाता न आ कि बेचरिया कौन करतब कमाई कइले बिया न कि आज ले लगन ना भइल ओकर लइका कि माने कि लइका हो को बताओ दूसरा के देखत नहीं एकदम मन छछन के रह जाता टे हम हूँ तो तरसते न बानी। हमनियो के नात नात करत से तो पीछे पीछे कहतन से न कि चलो दुकानी कुरकुरा किना दो पोपी किना दो। अब दूसरा के देख देख के लइकन के अब जी मान अब एक में न मिलावत है और क्या करती। बताओ एजा से वो होले इतना बड़ आगन आ एगो छुछुनर का जे बैठल बानी हम आपके घर में जाके खोजे तनी। ठीक बा जा दुआरा तारा ना बुझला हमारो तो लालसा वाले हम क्या करी हमारो को समझ में ना होता। देखो तो भगवान कहिएला ताकावेलन जेके देतन के खूब छप्पर फाड़ के देतन जेके ताकावेलन जी कुछ भइल का घर आई है बताव हमर पतोइया के पीछे पीछे के बियाह शादी भइल आयन के लोग लइका हो गेले एगो हमनी के बताव का जाने कौन हमनी के तू पहले बन जाके भगवान जी भगवान आज आज ना तक काल दिया ना कहल जाला कि भगवान जी देना ना तो छप्पर फाड़ के देना ठीक ना आ जब देवे कहिया तो दे दिया टेंशन का करतन आ एगो बात कहि जा ओई के हम चिंता ले ले बाटे कदम का जी दीदी का बोल हम कहतनी ना कि दूसर बियाह बेटा को करा देती तो ठीक रहल होगे। आखिर एकर लोग लइका होखबे ना करिया सा जी त हेतना घर दुआर रह के कौना काम के कि एगो लइका ना रही घर में ना ई त बात बटले बाटे हमरो कमती शौक लागताटे हो आए कि हमरो आगे पीछे घूमे वाला केहू नइखे आ कहीं तो हम बताई एगो लड़की हमारी मौसी का लड़की है बिया बहुत बढ़िया बिया जी काम धंधा करे में अच्छा है हमारी लड़को हो जाए घर में खेले कूदे वाला ऐसे हम केंगा सकार लिया आखिर लइका से राय बात लेम तबे न लेकिन ले ले ये बराई बात हमहू तो ये सोचतनी कि बताव इतना दिन से ताकतनी जे होके करे त ना हो गई रही आय तब का जी आ देखी हम पीछा ही लइके ले त घर दुआर निक लागेला आ लइका ने का त घर दुआर जब लइका घर में ना रही जब लोग लइका ना रही त फिर टेंशन छोड़ लइके सुगर बिया एकदम सुगर बिया जी कहीं तो हम बुला देंगे अच्छा जोन तोहरी संगमा लइकी आइ रे बिया हम के ने कोनो कह वही के कहतन वही के तो लइकी आ सुगर देखले बिया तो बटले बानी आप सियान हो गेल ना अरे शादी करलक हो गइल बेजी लइका देखत ना जा कहीं तो हम अभी हम कहमी कि ते आगे से सुन ना राय बात लेके लइका वाले तहरा से हमको हम कैसन आप पूछ के बताए जल्दी बताए न ती आजकल में जल्दी माने देखा हमरा कुछौ के लालच नहीं खे हमारा इहे लालच बाटे कि मने हमहू दादी कहा जाए जान लो आ तब का जी हमनो को कहिए बड़की मम्मी कहाए लगतिन जाएंगे ने काहे कहत टोला में ने केहू के देख तो लइका बड़ा सब आ तो लागत पूछ ले जी दीदी ठीक बात हमके बताए हम फोन करके बोल देबो ओकर से हम राय बात लेके आ तहरा के हम खबर देते चलो, जान लो ठीक बाटे। जैसन होई वैसन जातन तब घर में अब फोन को जल्दी से बाबू से पूछ के घर में हमारी आ जातनी आई जरूर है हाँ आई देखो इहो सहीए कहतिया हाँ तबे से ताकत आज ले ना भइल की जानता टेकिए करना भइल त कहीं दूसर के करम त कहीं ओकर अवते होखे के रह जात ठीक है न रही रुक ई बात ओकरा कान में डालत नहीं अगर ओकर मन होई तब त ठीके बा ऐसे में हमार बात एक उतारी ना आवत एक बार घरे तक कहत नहीं ओकरा से कहीं कहाँ तक गोइल बा अभी चले देखी तो का हमारा में कमी का हमारा में कमी बा कि हम चलो पापा खुदिया लेके उठा लिए छतवा पर से सूखी गइल होई और ई करे बाबू एजा करो उतर रे माई बाबू बाबू अच्छा ये बताओ तो बाबू बाबू कोयला ले हाय कोयला ले हो जाई हैं इतना तो देखौनी सुनौनी दवाई भी करौनी कहीं तो कुछ ना भइल हवे जब नसीबे में नहीं तो बाबू कहाँ से हो जाई हैं रोइए का बाबू होखा करे तो बाबू ना हो खा लेता आदमी मुहावा बंद करबे कहाँ छुपबो मुहावा बंद कर बंद कर देनी माई एगो बात तो कही देखो अपन माई बाप ना अपन बेटा बेटी के निमने बुद्धि दे कोबो खराब ना दे जनल अगर देखो हमर कहा ना करब तब तो देखब बुआ तो ठीक रही जनल तोहरे खातिर कहतनी कह तो कही नहीं तो कोनो बाते नहीं खे बोल बोल कहनी है ना हाँ कि राम जी वो बाड़ी न उनकर
मन बियाह करे के मन बा दूसर? देख माई बियाह करे के हमार मन नहीं के, लेकिन ऊ चाहती है बियाह करे खातिर दूसर। तो ऊ सुन, करवा, लेकिन हमार दोनों मन रहिया सही थोड़ा नहीं कि कहत क्यों के न ते तू कर। लेकिन बात सुन ना, ओकरा मौसी के लड़की बिया खूब सुघर, कहत हम माई बात तेहू करी। चाहत रे हाय कि दूसर बियाह कली, हाय घर में झगड़ा होके झगड़ा सौतन ना मंगाली। होई। अरे पागला, जान तरे न ऐते होखे के रही देखी है न कि का कहत रहे। पता ना। पापा काहे के मन करत ताटे न। हाँ माई हाँ, माई तोरो तो मन तो बहुत करत हुई कि नाती खेलाई हैं। हमार तो मन बटले बा, लेकिन का करबा अपन हाथ में नहीं के न, सब भगवान के नहीं तो मन करी भगवान जानते बड़े जगह देता न के। माई उ लड़की ठीक भी है ना? लड़की बहुत बढ़िया बे जान ल। मंदिर में हो जाई शादी बियाह, का दिक्कत का नाम बाटे? है ओकर? का नाम है माई? नाम से प्यार करेला आ बियाह करबो ना माई पूछत रहलियो नेहवा। तो पूछत ले तो वैसे का आई तो लगावे ना आई कि कहीं जाई दूसरी जगह। ठीक है माई जो तो खुश बड़ा ना, बात करी ना तो। हाँ माई, हम्म? हाँ माई जल्दी बात कर हमके पापा काहे खातिर हमके। चलो ठीक बाटे, जा ठीक है माई। जा, हम खुद ये चला के आओ तनी ना, तो जाता नहीं तो करत तनी। देखो काहे ना मन ना करी, हाँ सबकर शौक लगल कि मम्मी पापा को हईती। लोगे लइका ला तो घर दुआर हवे, लोगे लइका ना रही तो पैसा रुपया आए तो कुल होने ना झोंक दई आगे में। चल जाए ओकरा से बतिया ली। माई के गोड़ लगना ए, चाहिए। होई का गोड़ लग बाबूजी। जींस पहिर के चले लो। तार माई लुगा पहिरा के ना सिखैली। बाबूजी शहर कही तनी। अरे शहर कह ठीक बा, त लुगवा पहिरा ले रहते। ठीक बा बाबूजी, कौन गर्मी रहला कौन टेंशन नहीं के। हई देखत है का करती जा है? तू माई के जा ना बतावा ना, जा माई के बता। तो हम जाते हैं बतावत है ना। जा बताओ, सुनो ना एगो बात कह दियो। जा माई के बता दियो जा तो। अब यहीं जाते हैं हाँ, कहत जा है जा रे। जा। अबे कहते हैं ई के है? बाबूजी ना। अच्छा चल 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 चल। पीट लेके क्या बुढ़िया, आवे लगा हो। अरे आओ रे दौड़ के। अरे दौड़िए रे। का ई तो बड़ा चोर पड़ल बा। अरे हौ लइका आइल बा। अरे पतो ये गोड़ लग। खुश रह जा। बोलत है तो सुनत ना होवे। हर कोख भर। चल घर में चला जा, घर में ले चल बाबू। हमें करे के बताइए कि जींस पहिर के लुगा ना पहिर के आजा ओकरा। आजा घर में के ना